करे का गोली खेलबा सो पैसा नहीं के हम निकल के दे तो खेलब ना पैसा दो तो दे ध्यान ले दे यहाँ दे बोलो हां दे बोलो पक्का दे हां तो ठीक बोलो दे लो दे मेरे तो अब चलो ए बाकी पहले खेलब हम हां ठीक बा तू खेला ठीक बा ना हां ठीक बा खेला हाँ, ठीक। खेला खेला तू खेला देखो हटा तू खेला आई देख आई मार देनी मार ना ना नहीं खेला नहीं खेला नहीं खेला नहीं खेला ना ना नहीं खेला ना हम ना नहीं खेला ए हमर दे नहीं खेला नहीं खेला हम गोली के बकी हम गोली के बकी हम कई बेर के किलो में मार मार ले सर लेके जो लेके जा यहां से हट गोली सर यहां से आगे एगो आउट हम तो बकना हम एगो आउट दो एगो आउट पांच गुरो चार गुरो हम एगो आउट लील गोली पांच गुरो सर काम हम पांच गुरो एक बार आवरी हमरा साथ ऐसे कइले रह यही ना गोली एती क देले रहल ये लील गोली भाई जो सवेरे मिल गई सवेरे कहां से मिल जाएगी सवेरे मिल लील गोली पे नो वो मिल गई जो सवेरे मिल गई ठीक बा जा तो ना मिली तो फिर कल दिखा लोगे लील गोली ठीक बा मिल गई जो लील गोली हम जरा तेरी खाते लील गोली बड़े